जी अस्सलाम वालेकुम दोस्तों, हिन महिल असां बाकू जे हिकिड़ी मेट्रो स्टेशन ते आहियूं ऐं हींअर असां हिकिड़ी मेट्रो ट्रेन खणंदासीं। तक़रीबन 45 पैसा इन असां वरिता आहिनि, चार्ज कया आहिनि। सो हीअ मेट्रो लाइन आहे हिकिड़ी जेका अंडरग्राउंड आहे। सो ॾिसूं था तव्हांखे अॼु मेट्रो बि दीदार कराईंदा बाकू जी। अच्छा, हीअ जेका मेट्रो स्टेशन आहे उहा आहे 28 मई 28 मई, जंहिंमें हिन महिल असां आहियूं 28 मई ते। ऐं इन हितां खां 2 मेट्रो वञनि थियूं। हिकिड़ी आहे बाकूमेल, ॿी वञे थी हाज़ी आशलोनोव ईअं। सो बहरहाल असां चढ़ूं था मेट्रो में ऐं तव्हांखे अॼु मेट्रो जी दीदार कराईंदा बाकू जी। तो सही ही मेट्रो अची वई आहे बाकू जी। ये कौन सी लाइन? ग्रीन लाइन है। ग्रीन आपके सो सही ही आहे हिननि जी लास्ट स्टेशन। स्टेशन लास्ट ऐं हितां असां लास्ट लहूं था पिया ऐं पोइ वरी ॿी में चढ़ंदासीं इंशाल्लाह। सो हीअ वरी ॿी असांजी बीठी आहे हितां वरी वापसि बैक टू पवेलियन। हिन स्टेशन आहे जस्ट। सो दोस्तों, ही जेके ग्रीन तव्हां लाइन ॾिठी आहे, सो हिन महिल हाणे इहा ग्रीन आहे त हाणे ग्रीन लाइन ही जेका हींअर वई आहे तव्हां ट्रेन मेट्रो। पर हाणे थोरी देरि में हीअ असांखे ॿुधाईंदियूं त कहिड़ी लाइन जेका उहा अचे थी पई। जे रेड आहे त उहा रेड वारी हिते अची वेंदी ऐं पोइ असां रेड में चढ़ी ईंदासीं। सो हीअ असांखे ॿुधाईंदो आहे त हिन महिल ग्रीन आई आहे या रेड आई आहे। सो इहो हिते जो बाकू जो हिकिड़ो रेलवे जो मेट्रो निज़ाम आहे। हाणे सो हीअ रेड थियो आहे त हाणे माना हीअ रेड जेका हिते हिन में ईंदी, जेको असां वेंदासीं रेड वारी चढ़ंदासीं। सो साईं हीअ असांजो जेको शहर आहे इच्छाहारी शहर, जिते असां लथा आहियूं ऐं 2 लाइनूं आहिनि, ग्रीन एंड रेड लाइन आहे। सो हिते लही करे असां वरी अॻिते वेंदासीं। Bakımetropoliteni istasyonları seher saat 6'dan gece saat 00'a dek hizmetinizdedir. Sizden